फोटो नहीं आ दिया। सुन ना सर, आगे ना। सुन ना। आगे नेता के। कौन कौन सब्जी? आलू हे, भांटा हे, कटहर हे। कहाँ हे कटहर? नहीं दिखे। कटहर भूल गए, बताय लागथे। ले डोकरी तो थक गया। जय श्री राम जी। हमर गांव रंचरी वर्ष 2025 से हमर सियान मन रहिस हे, हमर प्रबुद्ध मन रहिस हे, अउ ओकरे मन के प्रेरणा से ये रामायण के हमू मन ह आयोजन करतेन। अउ ये पहल ला युवा वर्ग मन, नवयुवक मानस मंडल रंचरी, जेकर सौजन्य रहिस हे। प्रत्याशी दानेश्वरी तुरियाकर। मैं सरपंच पद के लिए खड़ी हूँ। ओ माँ मन ह छापथे। सीता माता के भी उसने होइस हे, सीता माता निवेदन करथे, "मैया, तोला अपन दमान छापना हे, मोर पिताजी यज्ञ रखथे धनुष यज्ञ।" माता धरती के, धरती के बेटी सीता माता, "चिंता मत कर बेटी, जेन दमान पसंद नहीं आही ना, तो मैं धनुष ले चमचम ले अपन शक्ति में पकड़े रहूं। और जेन दमान मोला पसंद आ गया, सीता के लायक है, तो भंजा भव चापा, मैं तो उतार दमान बने के लायक।" छोड़ दिस, अब तब ले तोड़ दी भगवान राम। ए हे दाई हो। अब तक भगवान शंकर डमरू बजाते हैं। प्रेम ऐसा होथे कि कम मान लो, आतुर हो जाथे, वही हो जाथे। आज पार्वती माता देखते वीडियो बना के करे ना, काम करा तो तुमन फोटो बालोद जिला। उसी में और साबे रख दे। ए लो वो। और मोबाइल में देखा था। ए, गोलिया था, चल, ये प्लेट में फेंके कर, मामी। वहाँ तो दुनिया में आके फेंके कर। सर, यहाँ आई काली माई बन गया। कोंदा दिया तो रोही। बहुत काम का धोई मुझे मुड़ा नहीं हुआ। काली तो हो जाई कथे ना दादा, ये माजे यूट्यूब में। हाँ, काली मोबाइल में। हाँ, अभी तो कहा। मोर धरो, हाँ। रंजीत एक नाम से सर्च मारबो का? ओकर आईडी में और रंजीत एक बता भाई। सेमी धर रख मुठे से। सेमी धर से, हाँ, इसे टोक रहा। हे मत इधर फोटो आवाज। का होगे, का होगे, का होगे? और लुगरा सफेद सफेद दिखा था। पत्ता गोभी लेगी। कपड़ा, कपड़ा पूछवा दे ना। देख, तोर वीडियो में आथे, ठीक है? लोहा वाले अलग से आथे का? लोहा वाला नहीं है, लोहा वाले। सब कढ़ाई, दू ठक कढ़ाई है वहाँ बस। तो कौन लेंगे? सब काकर काकर से चल, कोना वाला। हाँ, वो पूरी से घी सीधा। पूरी, पूरी है। अब हमन हर साल आबो गा इहाँ। पूरी से एक बुक आज अरे कढ़ाई, खड़े कढ़ाई। वाह, नवीन है। अबे तोर वीडियो कहाँ है? वीडियो वाले ओकर बना दिया। आरजू वाला है। आरजू वाला आगे दे। चल, तेला उतार दो। तेला में मैं आऊँ। लेकिन कुछ कहीं बोलो ना। आज मड़ई घलो है। हम लोग छत्तीसगढ़ के वासी। पहली से बोलो। सरपंच बोलो। बोलो। सरपंच, सरपंच बोलो। चश्मा छोड़ के प्रत्याशी दानेश्वरी तुरियाकर। मैं सरपंच पद के लिए खड़ी हूँ। नहीं, ऐसे ऐसे करते नहीं, ऐसे ऐसे। भारी मतों से भारी से भारी मतों से विजयी बनाए। विजयी बनाए। धन्यवाद। जिंदाबाद। जीतेगा भाई, जीतेगा। जीतेगा। जीत गया भाई, जीत गया। चश्मा साफ। ले, चल तो सीढ़ी छाप में। वार्ड नंबर 5, सीढ़ी छाप में भारी मतों से विजयी बना है। वार्ड पंच है। वार्ड पंच। वार्ड क्रमांक 5 से। भारी मतों से विजयी बना है। प्रगति लाना है तो चश्मा छाप में वोट दो और भारी मतों से विजयी बनाओ। धन्यवाद। भाई जी। तीसरा प्रचार करो, प्रचार करो। अरे यार, प्रचार करो, प्रचार करो। ले, एकर मन के फोटो ले ले। चूल्हा कैसे बनाया जाता है? हैं? पूरी कर बनाथे का? वाह, आधा, बस सौघर सौघर लाथव भैया, एक आध करे, एक आध ढाई का घलोक लाथव तू जी। लाही लेबे, लाही। हैं? छोटे हो जाही कबे? नहीं हो। ये बाकी सीखा था। रेडी कर। हो जी का, चल डबो का? हाँ, हो जी, हो जी। बस मत मंगवाई था। चल। नहीं, मत ला, कोई बंद करवा दे होगा। चलो। चलो, तुम तुमन नहीं खड़े हो, कामे खड़े हो? कहीं नहीं खड़े रहे भैया। हमन बैठे। हमन खड़े नहीं हो सकते। भाटा छाप। तुमन सेमी साग है। मेकअप करके आता हूँ। बेटा खींचना कहाँ है? शादी हो गई। बने देख देख के कर ना वो। बने हे का? देख देख के करोगे हो। बढ़िया एक नहीं कर दे। हेलो। नहीं? कुछ कही ना? का कहा? के साल ले होत हे रामायण ह? के साल हो गे? तो मना ना, ये आगे ज्यादा था, चालू तो हो। भाई, ये माटी लेके यार, हाँ, चल, एक भी डाल के। बनते छो। व्लॉग बने, हमारा बुलाओ यहाँ। हाँ, व्लॉग बनाना है, सोलह लोग यहाँ पे देख सकते हो आप लोग। हमारे मयंक भी है, यहाँ पे जानू भाई बैठे हुए हैं, नीतीश सर हमारे खड़े हैं, ये आप सर खड़े हैं, देख सकते हो आप लोग। हमारी महिलाएं यहाँ पे पूरी बना रही है। हमारी माटी तेल नहीं मिली थी। जुगाड़ है। जुगाड़ पर आदि मानव बनावे। आदि मानव। ये हमारे आदि मानव, कलयुग के आदि मानव झिल्ली से आग जलाते हुए। ऐसे बस। रेंगा दे। भर दे। चिपके रहे हिस्सा। एक, दो, तीन। सुखा देही के ऊपर में बस करत होगा, बीच में। किलो का डाला जी, तो कल, कल हो गया, मढ़ावन। राहड़ तो आगे पहले जलन दे। आगे जला लन, लकड़ी, लकड़ी जला तभी। अब रामायण के एक लकर लकर के लकर लकर। रामायण नहीं के। हाँ, ओकर ला नहीं, आने का नानी से ले, तुरंत लेके। वाह, ओती बेसन घोरा के कहाथे त कइसे करथे यार? मिर्चा भजिया बने। भगवान भाठा रे। भगवान भाठा गाँव ना? हाँ। जरवाए का, जरवाए। वीडियो शूटिंग करना भैया। तुहर मन नहीं करत होगा। जेन गोठियाही कि गोठियाथो कहीं कुछ। गोठियान ता। ना करे नहीं। खुश महियन कहाथे। चमचम। याद है खवाही आज बाजार में। एक पाछू नहीं छोड़ना है। मड़ई में। सरपंच। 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 सरपंची। सरपंच। मड़ई घुमावे कहाथे का ए मन? का छापे कहाथे? चश्मा छाप। तो चश्मा दिमागे हस। काटू ना। आई का है? मौसिया का चश्मा नहीं धरन, 20 रुपया का चश्मा। बता भाई, 20 पार्टी देवत हे। वीडियो बनाए। खड़े कर दूंगा। कइसे मारी? आज पाही वा। जा। लंडा कइसे हो, सियान कइसे हो। आज तक जान लगा देखना, आज सेटअप नहीं लगा है। पलटी मार, पलटी मार, पलटी मार। जय श्री राम जी। हमर गांव रंचरी वर्ष 2025 से हमर सियान मन रहिस हे, हमर प्रबुद्ध मन रहिस हे, अउ ओकरे मन के प्रेरणा से ये रामायण के हमू मन ह आयोजन करतेन। अउ ये पहल ला युवा वर्ग मन, नवयुवक मानस मंडल रंचरी जेकर सौजन्य रहिस हे, अउ ओमे कुछ हमर बहुत पुरखौती जेमन लीला मंडली में भाग ले राम कथा पढ़े, त हमन वो समय छोटे-छोटे रहेन, अउ छोटे-छोटे रहेन, त वो मन किहिस कि तुमन ला साथ देना हे, अउ जैसे हर गांव में होथे, तो हमरो गांव में भी ये राम कथा होना चाहिए। तब फिर जुर मिल के सब मीटिंग करेन सियान मन, अउ मीटिंग में हमन ह रामायण ला कइसे ढंग से कराना हे, एकर योजना बनाएन। अउ योजना बनाएन त चंदा कइसे लेना हे, कहाँ से कइसे व्यवस्था करना हे, उस गांव से यथाशक्ति अपन अन्न दान, कोनो रुपया पैसा के दान दिस, अउ दान दे के साथ-साथ सियान मन के मार्गदर्शन मिलिस। अउ आसपास के गांव हे, हमर जामगांव हे, व्यावसायिक परिसर हे, बड़े-बड़े व्यावसायिक हे, ओकर मन से भी सहयोग राशि लेथन। हमर नज़दीक में परसाई हे, अउ आसपास के दर्शक श्रोतावृंद मन ह, ओकर लिए मुख्य रूप से कि दर्शक ला हमन ह मंच में कइसे रोकन, ताकि हमर जो कलाकार मन आत हे, ओला प्रोत्साहित कइसे हो जाए, तो ओकर लिए कौशल्या भंडार में भोजन के व्यवस्था करे गिस, भंडारा के व्यवस्था करे गिस। अउ भंडारा के अंतर्गत अपन जतका भी श्रोतावृंद रहिस हे, ओमन ला चाय, पानी, भोजन सबके व्यवस्था करेन। अउ ए राशि के लिए सब तन, मन, धन से अपन सहयोग करत हे। अउ ए परंपरा ला चलत चलत आज सियान मन के आशीर्वाद से अउ हमर पूर्वज मन के आशीर्वाद से आज हमन ह रजत जयंती के वर्षगांठ, 25वां वर्षगांठ ला आज सुग्घर ढंग से मनात हन, जेमे दाई माई मन ह कौशल्या भंडार में अपन सेवा प्रदान करथे अउ निःशुल्क सेवा प्रदान करत हमर भोजनालय के भाई मन भी कोनो प्रकार के ओमन हमन ला असुविधा नहीं दीस, बल्कि अपन तन मन ला लुटा के, अपन परिश्रम ला, अपन परिवार ला छोड़ के, अपन घर के सगा सोदर के मान गौन ला भी छोड़ के कौशल्या भंडार में आने वाला जतका भी हमर कथा प्रेमी हे, श्रोता हे, वो मन ला वो मन ह भरपूर सहयोग करिस हे। अउ वे परंपरा ह आज हमर रंचरी के गांव के लिए ऐतिहासिक हे, गौरव हे। अउ जिहाँ ये माटी में रजत जयंती मनावत आज आप मन ह भी देखत हो कि अपार भीड़ हे अउ लोगन मन तरह-तरह के इहाँ के भाव ल देथे कि सचमुच में भाई आसपास में रंचरी जैसे जो मानस गान के आयोजन होथे, वो ह आसपास में कहूँ नहीं होय। ये बात ल भी ओमन जिक्र करथे, लेकिन हमन यही कथन कि ये सब तुहर मन के आशीर्वाद हे, तुहर मन के उपस्थिति हे अउ तुहर मन के प्रेरणा हे। ये परंपरा ह, हम तो कहाथन कि ये परंपरा रजत जयंती नहीं, बल्कि जब तक सियान मन हे, युवा वर्ग मन हे, अउ हमन धीरे-धीरे युवा वर्ग मन ल भी ये कार्यभार ल भी सौंपने वाला हन, ताकि हमर गांव में अवइया पीढ़ी मन ह घलो इसने धार्मिक त्योहार हे, परब के रूप में, अउ खासकर हमर गांव के जो रामायण हे, ओमे बेटी माई मन तीजा पोरा आए बर भुला जाथे। हो, तीजा पोरा ल भुला जाथे, लेकिन ये में जरूर ओमन आथे। काबर एमे बचपन के संगी साथी, पढ़े लिखे, जेकर संग खेले कूदे हे, ओकर मन से मुलाकात होथे। अउ साथ ही साथ दूर दूर के बेटी, हमर गांव के बेटी माई मन ह दूर दूर में ससुराल जा रहिथे, तो वो ससुराल वाले मन भी आथे, तो वहू मन ला लगथे कि हाँ, जिहाँ ले हम बहू उठा हन, वाकई में वो गांव में बढ़िया सुग्घर आयोजन होथे। ऐसे इहाँ के मतलब एक कहा जाए, एक नया इतिहास रचा जात हे। और इतिहास में हमर गांव के, पूरा गांव के नान्हे नान लइका मन से लेके सियान मन, जवान मन, दाई माई, सब मन ह बढ़िया मिलजुल के सहयोग करथे। अउ हमर मन से जैसे बन पड़थे, अवइया मंडली मन ला भी अच्छा सम्मान दे के हमन प्रयास करथन। अउ समझथन कि भगवान के कृपा के साथ साथ कहीं ना कहीं हमर मन के पुण्य रहिस होही, अउ उही पुण्य के ये प्रताप हे, जेला रजत जयंती के भव्य आयोजन करे के हमन ला सौभाग्य सुअवसर मिले हे। अउ हमर दानदाता मन भी अतेक बढ़ चढ़ के हिस्सा लेथे कि ए साल हमन रजत जयंती मनाबो कहिके 2024 में जब घोषणा करेन, तो एक ले बढ़ के आदमी मन सामने में आइस अउ अपन परिश्रम के पूंजी के अंश ल, कोनो 5000, कोनो 11,000, कोनो 10,000, कोनो एक दिन के भोजन, ऐसे तरह तरह के हमन ला सहयोग करिस, अउ उही सहयोग के आज फल हे, जेन एक सुंदर भव्य रामकथा के रजत जयंती मानस महोत्सव हमन मनात हन। अउ हमर बीच तो कुछ सियान ऐसे हे, जे मन हमला मार्गदर्शन करिस, ओमन ह परम धाम ल पहुँच चुके हे, लेकिन उकर परिवार के सदस्य मन के सहयोग, उकर आशीर्वाद अउ उकर प्रेरणा आज भी हमला मिलत हे। इहाँ के हमर जो मालगुजार मन रहिस हे, ब्राह्मण परिवार मन रहिस हे, वो परिवार से भी हमन ला आज भी आशीर्वाद मिलत हे। अउ ये आयोजन ह निरंतर होते रही, काबर लइका मन, युवा वर्ग मन सामने आत हे, अउ युवा मन ह जब मिलजुल के हमन ला सहयोग करही, तो निश्चित रूप से हमर गांव में अनंत काल तक, जब तक के ये परंपरा रही, ऐसे विश्वास है कि ये परंपरा ह कभी नहीं टूटे अउ ये परंपरा ह चलते रही। यही आशा विश्वास हमन सबो झिन करत हन। अउ हमर वर्तमान में जो भी हमर समिति है, आयोजक परिवार है, ओकरो मन के भी मंशा है कि अब हमर मन ह आयु भी होवत जात है, नवा नवा लइका ल मौका देना है अउ नवा नवा लइका ल सिखाए के भी अउ सीखे के भी अवसर मिलही, ताकि अउ छोटे छोटे जो लइका है अभी, वहू मन ह आने वाला भविष्य में ये परंपरा ला चलाए में ओमन ला कोनो प्रकार के तकलीफ नहीं होही, ऐसे हमर मन के विश्वास है। अउ ज़्यादा कुछ तो नहीं कही सकन। अब आप मन ह हमर गांव में आ हो, ये हमर आयोजक परिवार के, हमर गांव के भी बहुत बड़े भाग्य है। काबर 25 साल से ऐसन मीडिया ह हमर गांव में कभू नहीं आइस। वीडियो शूटिंग अलग बात है, लेकिन हमर गांव के आयोजन ला दूर दूर तक के ओला प्रचार प्रसार एक मीडिया के माध्यम से आप मन करे बर आ हो, तेकर ले हमन मीडिया परिवार के भी बहुत बहुत आभारी हन। यही भाव ला कहत हन, आप जम्मो ला हमर रजत जयंती मानस महोत्सव के गाड़ा गाड़ा बधाई अउ सब ला जय जोहार, जय सीताराम, जय जय श्री राम, जय जय श्री राम। भैया, आप तो आज पूरा रहो ना। जब पूरी बना, पूरी के। नहीं भैया, मोर काम आना चाहिए। ऐसे नहीं फूलाथे बने। पहली सूख गए ना। पहली सूख गए। बहुत बेर खो गए, सूख गए। चावल पिसान वाले ना, नहीं, ओकर से थोड़े। पूरा बना रहे भैया। पूरा रंचिया छाहू अभी देखा जरा। 100-150 सब्सक्राइबर और नीचे जाना चाहिए। ले डोकरी तो थाक गया। का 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 नाम हे, चलो बताओ। इशिका चंद्राकर। स्वाति चंद्राकर। अब का काम करे बर आ रहे हो? पूड़ी बेले बर। पोहा खाने के बहाना सब्जी काटने आए थे। मेहंदी छपवा देते मन, कोन हरे? देखो, ये चैनल में ही सबो वीडियो हे। हाँ। भैया। अपन मन खा डरिस ना पहले ले, ओकरे सेती हरे। ते चुपे चाप रहे जी, जा घाचा। तो मुंह बंद कर। रात कन बड़ देर ले काबर बड़बड़ात रहिस हे का? तो महिम का साग रांधे? हैं? महिम का साग रांधे? कोन जानी? कढ़ी कही थी। बस शर्माथे का। ये करो, पानी लाओ रे। टमाटर और पानी रे। खा खा भाग गे सबो झन कथों। भगवान शंकर के पास भगवान राम पहुंचे हैं। अब बिनती मम सुनहु शिवा, जो मो कर निज नेह। जाई विवाह शैल जेहि, यह मोहि मांगे देह। देखो, भगवान मन भी मांगथे, सुन लो। कभी कभी भगवान चाहत, त बिहाव करके एक बार संसार में बचा ले। तब भगवान शंकर कथे, ठीक है प्रभु, आप तो मोर इष्ट देव हो, इष्ट देव मानिए भगवान। हाँ ना। तो मैं मान गया हूँ, चलो शादी करो। फिर लड़की, अरे पार्वती है, राजा हिमांचल और रानी मैना के घर में बेटी बन गया है। तो भगवान शंकर, ठीक है प्रभु, आप कहा था तो शादी कर लेता हूँ। हाँ। अब देवता मन ला खबर दे बर भगवान राम जाथे। भगवान शंकर कथे कि प्रभु, तैं मोला खुश करे बर तैं भजन कहा, हाँ। मैं आप ला भी खुश करे बर भजन गावत हूँ। हाँ। जोरदार ताली बजा दो। भजन के बाद ताली बजाए के नियम बना लो। अब के बाद हर साल जब भजन गवैया मन भजन गाही अउ बंद होही ना, तो तुरंत ताली बजा दे करो। हमें गवैया मन ला, बजैया मन ला बड़ा आनंद मिलथे ना। अवश्य भी आप मन के मन के संशय रूपी पक्षी उड़ा जाथे। राम कथा सुंदर कर ताली, तो संशय उड़ावन हारी। अउ राम कथा में जतके बुद्धिमान मन बइठथे, ओतके ओला संशय होथे। सुन लो, सती माता बुद्धि हे, राजा दक्ष के बेटी हे, जगत के जननी हे, कथा नइ सुनिस हे, हमला का कथा सुनाही? कई झन हमू मन ला देखत होही, ये मन बइठे टिकट मन कोई ठिकाना नइ हे, ना ड्रेस में ठिकाना हे, ना गाल बाल में ठिकाना नइ हे। कई झन के दिमाग में घूमे होही, कुलेश्वर ताम्रकार कइसे नइ आए हे, जेकर मन नइ गाया के वो कइसे नइ आए हे, सब सोचत हे। बस सती माता भी यही पे, अउ राम तो पता ही नइ चले, जबकि भगवान सर्वत्र हे, हरि व्यापक सर्वत्र समाना, प्रेम ते प्रगट होई मैं जाना, सिया राम मैं सब जग जानी, करो प्रणाम जोर जुग पानी, जड़ चेतन जग जीव जता, सकल राम मैं जानी। बंदव सबके हे भगवान, अउ रामायण में कभी झूठ नहीं बोले, शंकर जी कभी झूठ नहीं बोले। शंकर जी कहाथे, सिया राम मैं सबके ज्ञानी, हरि व्यापक सर्वत्र समाना। लेकिन तुमन कथा ढंग से नहीं सुनहू, कहाँ भगवान ल पता चलही? अउ वही कथा सुनिस कोन ह? शंकर जी ह। राम कथा मुनिवर जब खानी, अउ सुनी महेश परम सुख मानी। दूरिहा जान डरिस कि आवत तेन हा ये ब्रह्म राम हे, जोरदार ताली बजा दो। दूरिहा जान डरिस हो, तो शंकर जी कथा सुनिस, त राजकुमार के भेष में हे ना, रोवत गावत रहे, तेला जान डरिस कि राम ब्रह्म हे ही हे। जय सच्चिदानंद जग पावन। अउ जेन कथा नइ सुनिस सती माता, वो कतको बताए बात शंकर बतावत भी, यही मोर इष्ट देव हे, यही राम राम मैं जपत रहिथों सती। ठीक नहीं करे, काबर मैं एकदम ओल्ड हे, सबसे बूढ़ा देव भगवान शंकर, है ना? अउ कहाँ 16 साल, 18 साल के वो पार्वती पसंद करथे कि नहीं करे, लेकिन साधु मन ला शादी करे बर तैयार हूँ अउ आप तैयारी करो। अब राजा हिमांचल घलोक अपन बेटी के बिहाव के निमंत्रण नइ जाही हो, तहूँ मन ला निमंत्रण हे पार्वती के, जेकर बेटी नहीं हे ना, तो समझ लो, एकादशी के दिन शालिग्राम अउ तुलसी मैया के बिहाव दिन ना 16 सिंगार करके दान कर दे करो, कन्यादान के फल मिलही। आज तुमन कथा सुनत हव, है ना? अउ कभी भी बेटी के बिहाव के अगर कार्ड आवत हे दाई हो, अउ टिकावन नहीं देबे ना, तो दोष लगही, कर्जा लगही। हाँ, जाना चाहिए अउ बेटी के बिहाव में सहयोग करना चाहिए। आज राजा हिमांचल के घर में नदी, नरवा, पहाड़, पर्वत, यक्ष, नाग, किन्नर मानव के भेष बना करके माता पार्वती के शादी में पहुंचत हे। एती भगवान शंकर के शादी में जाय बर देवता मन अपन अपन वाहन सजावत हे। लगे संवारन सकल सुर, वाहन विविध विमान, होही सगुन मंगल सुभद, करही अप्सरा गान। अउ दीदी मन बड़ा सुंदर से गीत गावत हे। मैं छत्तीसगढ़ी रीति से भगवान शंकर पार्वती के बिहाव करूँ। अब चलिए, बहुत सुंदर। हाँ, बिना ट्राउजर जींस पहिरे सबसे सुंदर हे अउ सबसे गोरा हे वो। एकर सेती एक नाम गौरा हे ओकर। हाँ, सबसे गोरा, कर्पूर गौरम, कपूर के समान। माता पार्वती भी ओकर ले कम गोरी हे। अतेक गोरा हे भगवान शंकर, इतना हैंडसम, इतना सुंदर। अउ तब तो देवता मन कितना देखना चाहत हे, कतका सुंदर लगथे दूल्हा बाबा। अउ चलिए, अउ तब, अउ साथ में मतलब चुरमाटी भी जाना हे, बिहाव हे तो चुरमाटी भी जाना हे, तेल हल्दी भी चढ़ाना हे। हाँ। अइसे देवता के दारी मन सोचे, अउ देवता मन सोचे, अउ तब दीदी हो, भगवान शंकर ला बढ़िया सुंदर गण मन सजावत हे, अउ ये मन मड़वा छात हे, तेल हरदी सुवासी मन पीसत हे। भगवान शंकर देखथे कि तेल हरदी काम वासना बढ़ाथे, अउ मैं जोगी अउ जोगी जटिल अकाम मन नग्न अमंगल भेष, अस स्वामी यह कहाँ मिलही। भवान 37। दाई कोन ला? तेल हरदी ला। अच्छा। पता नहीं वो रंगचिरई वो समय बसे दिन इहें गिर देतिस तइसे लगथे। घुमा के मड़वा मन ला फेंक दिस। हाँ। मैं दूजहा हूँ, बोला तेल हरदी के जो राख होही ना, ओला मोर शरीर में चुपड़ दो। बोलो सियावर रामचंद्र की जय। अब इस प्रकार से गण मन लाथे अउ जटाक्ष के मौर बनाथे, जटाक्ष के मुकुट बनाथे, बिच्छू के कुंडल बनाथे, बाघम्बर पहिनाथे अउ बढ़िया तन विभूति कुंडल कंकन पहिरे ब्याला, तन विभूति पट के हरियाला, करल कंठ उर नर सिरमाला, असिव भेष शिव धाम कृपाला। इतना बढ़िया भगवान शंकर दूल्हा के रूप में दिखथे दाई। राख ल चुपरे के बाद भी, एकर सेती के सत्यम शिवम जय करो। आप कोई मनोरंजन जगह में नहीं बैठे हो, मनरंजन है ये, मन को रंजने वाला है, मन को पवित्र करने वाला ये जगह है। ये अइसे तरिया हे दाई, जेन मन धोथे। वो गंगा म कतको झन के शरीर भर ला धोवत हे, ओकर मन निकल के जूता डहर में देखत हे। देख तो कोई जूता झन लेग जाए, कोनो झोला मत लेग जाए। है ना, नहावत हे गंगा, तन को धोया मगर मन को धोया नहीं, रोज गंगा नहाने से क्या फायदा? ये रामायण भी हे, गंगा हे, महाकुंभ लगे तुंहरो यहाँ। राम कथा मंदाकिनी चित्रकूट चित चारु, तुलसी सुभग स्नेह बंस बाजा बजत हे। इतना सुंदर बराती देखो, मैं केहेंव ना, चार बिहाव होय, भगवान शंकर और पार्वती श्रद्धा और विश्वास के बिहाव माने जाथे। दूसरा बिहाव राम और सीता ज्ञान और भक्ति के बिहाव। ये दोनों बिहाव परमार्थ हरे। अपन बर नइ करे ओमन बिहाव, अउ हमन अपन बर करथन। सुख बर मैं हा बिहाव करेंव गा, अपन हाथ म घाव करेंव, अउ घानी कस बइला फंदा गेंव विधाता, चारों मुड़ा ले। आज हमन ला लेट काबर होइस? हमर भैया 11 बजे हमन ला बुलाए रहिस हे। घर वाले भाई मन 5 किलो टमाटर लेके लावे, सुरसा करबो से दे दिस, हव खोइला करबो कहिके। त ये फंदा हन हमन, है ना? आज हमन, लेकिन भगवान शंकर और राम देखो, शादी करिन त अपन बर नहीं, संसार के हित के लिए। एकर सेती उंकर मन के पूजा होवत हे। अउ दू झन मन के बिहाव अधूरा हो गे। नारद घलो किहिस, महूं बिहाव कर लेतेंव विश्व मोहनी के साथ, जो एहि बरै अमर सोई होई, एकर संग बिहाव करहूं त अमर हो जाहूं। अरे दुनिया के माँ के साथ नहीं बिहाव करबे जी, जिही तोला जनम दे, तेकरे संग बिहाव करबे। रिजेक्ट हो गे, बेंदरा बना के ओकरो बिहाव कैंसिल हो गे। बोलो सियावर रामचंद्र की जय। अउ वो सूर्पनखा आ गे, 90 साल के डोकरी, वो ब्यूटी पार्लर चल दिस। ब्यूटी पार्लर हमर भारत में नहीं रिहिस, वो सूर्पनखा के देन। पढ़ दाई हो, चरित्र के पढ़, कथा भर ल सुने से कुछ नहीं होय। सुनो और समझो, सुनि समझहि जन मुदित मना, मज्जहि अति अनुराग, लहहि चार फल अछत तनु, साधु संग। एती बराती अच्छा सुंदर से निकले हे। 33 कोटि देवता मन सुमन दृष्टि आकाश। काबर देवता मन स्वार्थी हो तो उंकरे मन बर शादी करत हो। अगर शादी नहीं करती शंकर पार्वती, तो फिर पुरुषार्थ रूपी कार्तिक के जन्म नहीं होतिस, अउ कार्तिक जन्म नहीं लेतिस, तो फिर तारकासुर के मरण नहीं होतिस, अउ तारकासुर जियत रहितिस, तो भदा भस्मारती देवता मन ला, साधु मन ला, है ना, एकर सेती देवता मन फूल वर्षा करत। अउ तब का कहा, एक भजन के साथ में। कहा थे, मोर भोले बाबा, बइला में चढ़ के आवे, हम माता पार्वती निवेदन करत। हर हर महादेव। शंकर जी नाचै भूषण कराल कपाल कर सब, शब्द शोणित तन भरे। काकरो आँखी हे दाई बेटा, आँखी छाँखी, चंदी कच्छेदा। हाँ। त काकरो आँखीच नहीं हे, काकरो मुँह हे त मुँहच मुँह। काकरो नाक हे त नाकेच नाक। नहीं हे, नाक ले नहीं बोले हे। त नाक ले कइसे बोल दे? अरे मैं ये सोचत हूँ, हाँ। मान लो सर्दी धरत होही, हाँ। त कइसे करही? एला टेंशन आ गे। एक नाक ला मूंदी, दूसरा नाक बर ले बोहाई। बोलो सियावर रामचंद्र, नाक के बारे में नहीं लिखे भाई, बहुत अकन नाक ले नहीं कहे, एक ठन नाक नहीं सुन, है ना? आँखी के बारे में कहे, हाथ के बारे में कहे, पैर के बारे में, कोई तनखिन इतना पतला हे कि वो आँखी में नहीं दिखे। हाँ। अतेक पतला, अउ कोई अतका मोटा हे जो छत्तीसगढ़ में नहीं अमातिस। जोरदार ताली बजाओ तो ऐसे तनखिन को अति, पीन पावन को अपावन। बने गति धरे। 50 मिनट के समय करके ना जल्दी जल्दी बोलत हंव, नहीं तो 3 घंटा में इतना आनंद आथे मोर शिव विवाह के कथा दाई हो। हाँ। फिर जिहां भी जात हंव ये शिव विवाह के कथा मोला देथे। बड़ा आनंद, अउ मैं पूरा करके जात हंव, काबर पूरा करत हंव, हाँ। अउ माता पार्वती अउ शंकर जी के भी लिखे। रामचरित्र बाद में लिखे, शिव चरित्र पहली लिखे। शिव माने विश्वास होथे दाई हो। हाँ। भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणाम्। याभ्याम विना न पश्यंति सिद्धाः शांता। अउ विश्वास से ही फल मिलथे। अगर तुमन राम कथा में बैठे हो तो विश्वास के साथ बैठना, कुछ मत मांगना भगवान से कि प्रभु हमर विश्वास बढ़ा दो। काबर? बिनु विश्वास भगति नहीं, तेहि बिन द्रवहि न राम। अउ राम कृपा बिनु सपनेहुँ जीव न विश्राम। अब इसमें कथा सुनी भागवत में, हाँ, कि प्रहलाद विश्वास भी खंभा में भगवान प्रकट हो गए। एक झन व्यक्ति इसने सुनिस, हाँ। अरे खंभा में भगवान निकलथे। अब कथा सुन के, काबर कथा तो झूठ नहीं, खंभा में। हाँ। फिर दूसरे खंभा पहुंचथे, मिलबे नहीं करे। डोकरी कथे का करत हस? अरे खंभा में भगवान मिलथे, अइसे कहे भागवत कभी झूठ बोलही? मैं खंभा में भगवान देखना चाहत हंव। 15 ठन खंभा भी सब ल फोड़ डरिस, भगवान नहीं दिखिस। हाँ। काबर नहीं दिखिस? विश्वास, जोरदार ताली बजा दो, विश्वास नहीं रहिस। एकर सेती वो खंभा भगवान अउ भक्त प्रहलाद में विश्वास रहिस कि कण कण में राम हे, कण कण। कैमरा लटकाहू तो आ जाओ थोड़ा सा। मत दे भाई, मसाला वाला। नहीं, अभी ओमन के हे, खंभा के दुकान तो मही भाटा देत रहो भाई। मही भाटा। एला बताए नहीं आवा। तुमन खात रहो ना। अबे पतरे ला, एक लड़के मत खा, ये दो भाई हो गए। आइसक्रीम भी मारता। काम नहीं, भाव कर लो, आइसक्रीम मारता। आज के पेपर में आए। बेकार भात नहीं खात। नहीं, नहीं खात हूँ। हमन नाचा वाले हन, बता देत हूँ। हमन नाचा वाले हन, बता देना, नाचा वाले हन। ओ, चल, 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 चल। आज के पैसा भी वही लागे। ए, सामान खा के कटोरी लो। अरे यार, तो थोड़ा पूछत जी अगर हाँ। अच्छा, मारे वही कटोरी। खाली ला तो कटोरी। ए रे। पानी के पहले आज पानी से। जग के पानी दिया, बोला, हाँ, तो रे। जग से चला के। लाइन में बैठो भाई, लाइन में, लाइन में। हर साल बुलाहू, ऐसे शूटिंग करेंगे। रंजनी में भंडारा के आयोजन, 4 दिवसीय मानस गान प्रतियोगिता के लास्ट में। आवत रहना वो, मोर काम ल करा दो मैं यहाँ। एक तो। का साग हरे वो? मस्त लगे। भात हे, भात हे। बाबा ज्यादा भात ला हे देता है। ये सब हेलो। जाना, जाना। ले कुछ बोल ना, रामायण कब ले होवत हे? के साल होगे? 25 साल। 25 साल। तोर का नाम हे? बसंत साहू। बढ़िया। होगे। 100 साल पहले की बात है। ये ना बताओ ना, अच्छा पता है कि गलत बारे में। भंडारा में कई साल हो गया? 25 साल से कार्यरत। 25 साल से कार्यरत। कौन कौन सब्जी? आलू हे, भांटा हे, कटहर हे। कहाँ हे कटहर, नहीं दिखे? कटहर गिर गे, बताल लागथे। कोई भी आ खा सकथे? हाँ, कोई भी। पूरा गांव भर के भंडारा, बाहर गांव भर के भंडारा, पूरा हर चीज। कितना देर के लगे हो सेवा में? सुबह 3 दिन, 4 दिन हो गए। 4 दिन हो गए। तो आज अब मड़ई हे त कैसे? सब ठीक है। कुछ खास? हाँ, खास पर रही ना। लोक रागनी, नाच हे, पंछी हे, और मीना बाई भजन हे। का नाम हे, ले बता दो। का नाम हे? का नाम? का नाम हे जी? इसने अच्छा नहीं लगेगा। बाबा, देख तो यहाँ देख, बाबा। आओ, आओ। फोटो नहीं आ दिया। सुन ना सर, आगे ना। सुन ना। बहुत आगे ना भाई, ये मन देखा के नेता के। आगे। आगे, आगे। ले, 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 आओ। लाइन में रहा भैया, लाइन में रहा, लाइन में रहो, लाइन में रहो, आगे। एक महीना, एक, उसके बाद। तुरियाकर, सुरेश सिन्हा जी, रामसागर यादव जी।